देख, याड़े बैठा सै। हरे राम। हरे राम, हरे राम। याड़े बैठे बैठे हुक्का पी जाइए। क्यों बड़बड़ांदी है हांड्या करै सारी हाण? और के करूं स्याणा, बात तो मेरी कोई मानदा ए कोनी घर में। वे बहू सारी हाण लड़दी रहवैं, समझा कोन दे थोड़ा घणा उनती? बहुआं ताईं मैं समझाऊंगा। और कौन समझावैगा? लुगाई का लुगाई नै काम होया करै है। अच्छा। मैं तो छोरियां नै समझा सकूं हूँ। सुसरा भी समझा सकै है, बाप बराबर होवै है। तो सासू ए समझाया करै सै, सुसरा तो कह कह सकै सै। स्याणा, मन्नै तो भतेरी समझा ली, अर वे नहीं मानैं एक मिनट भी, दोनों आपस में न्यू रहवैं हैं, न्यू लड़दी। जे न्यू ए लड़दी रही तो इस घर का के होगा? स्याणा, जिदे तो तमनै बताण आई सूं, ढूंढ का नाश होण नै हो रह्या है, कर ले के फैसला करेगा। के समझाणा सै? बहू बेटे तो अपणे हैं। स्याणा, या 24 घंटे की राड़ घर में आच्छी कोनी होंदी। बेरा नी कुण से छोरे नै ले मरेगी इन बहुआं की राड़। अब मेरी बात सुण, बलजीत और तीन बहू आ रही हैं, न्यू घुल मिल के रहवैं आपस में। देखूं तो पेटा सा भरै सै, मेरे घर नै देखूं ना मेरा जी रोवै सै। जी तो मेरा भी जळै है, फेर करूं के मैं इनका? या लुगाई की जात सै, लुगाई ए समझाया करै सै। देख स्याणा, मैं तो समझा समझा के थक ली, किमे तो थारा भी हक सै, के पड़ोसी समझाण आवैंगे इननै। या एक रोटी है ना, इसनै दो ना बणाओ। अच्छा, मैं दो बणाऊं सूं? तो तू मेरे ऊपर भाज भाज पड़ै है, उन बहुआं नै भी समझा ले। ठीक है, तेरे आगै तो कहणा महाभारत है, तन्नै तो कदे कह ल्यूं, तन्नै तो उनती सुणाणी ना, मैं करूंगी उनका, के करूंगी किमे। दो रोटी सुथरे राह दे दे हैं, तू वा छुटवावेगी। दो रोटियां तै काम ना चालै, ठीक है, तू होक्का पी ले, तेरा यो ए काम है, मन्नै और भी काम भतेरे सैं। जा बड़बड़ाई जा। हाँ, तेरा ए काम सै याड़ै बैठ की। उन बहुआं नै उरां नै भेजिए। देख ले इस आदमी के काम, सारी हाण उरा बैठा रहिए। शर्म आवै तन्नै थोड़ी घणी? के शर्म आवैगी? सारी हाण करड़ी क्यां तै होई रहा करै? और नरम हो जाऊं, हैं? कमा के ल्यावै तू किमे, जो राम राम तै तेरे गेल्या बात करूं? तो मन्नै कमाण की के जरूरत है? कोई जरूरत कोनी। तो खाण नै मिल जाए वैसे ही। तो अपणा काम चाल रह्या, तू क्यां की टेंशन लेवै है? के काम चाल रह्या है? के काम करै तू इसा? तो मन्नै करण की जरूरत है, बाबू की पेंशन आण लाग रही, खर्चा चाल जावै है। अच्छा। और जरूरत क्यां की बता? और किमे कोनी कमाणा, तड़कै नै बाळक भी होगे, उननै के खुआवैगा, के पढ़ा लिखावैगा? तड़कै नै बाळक होंगे, होंगे जद देख लेंगे। जद के देख लेगा? मशीन है तेरे कन कोई भी, तू फटाफट रुपये तैयार कर देगा? पीसां आली मशीन, के करेगी मशीन का? खाएगी मरेगी पीसां नै। देख स्याणा, मैं कोई माड़ी बात कोनी कहंदी, अच्छी ए बात कहूँ, थारे भले खातर कहूँ, अर अपणे घर खातर ही कहण लाग रही हूँ मैं, किसे और खातर कोनी कहण लाग रही। तो फेर सारी हाण न्यू करड़ी बोलेगी ना, तो काम करण नू भी कोनी जी करया करदा। कुआ मीठी बोल लिया कर थोड़ी मोटी, काम भी करण लाग जाऊंगा। मीठे बोलण आली बात करो ताम कदे, दो आन्ने कमा के ल्याए हो के कदे? अरे फेर कमा ल्यावांगे, अन्ने अन्ने, जिद की अन्यां लाग रही है, के करेगी अन्यां का? ठाली बैठ्या, किमे कोनी सूझदा। तो कोई काम पकड़ ले, ठीक है नी? तू खेत में तू जावै नी, घर का किमे करावै नी, बाहर की नौकरी तू करै नी, तो के करेगा फिर? खेत में मन्नै के जरूरत सै जाण की? अनिल रह्या, सारा काम आपे कर ले है। हाँ। और जरूरत पड़ै तो जाऊं भी हूँ एकाधी बै, मैं के जमा ए कोन जांदा। किस दिन जावै? याद आवै तेरै? रोटी पूरी ले आया कदे? मेरी बात सुण, गेहूं लिकड़ी नै, उस दिन रोटी मैं ही दे के आया था। अच्छा, वा मजबूरी थी, वो काम लाग रह्या था, जद तेरे आगै कह दी, नी तो कौन सा खेत का मुंह देखै था? तो फेर ये बात फोड़ी जाओगी के? तो और के करा होगा? चाय पाणी ले दे किमे, रोटी राटी लिया। घणे मस्के ना लाया कर, तू रोटियां जोगा कोनी, पहले काम कर उठ के, भैंसां नै पाणी प्या दे। स्याणी, तेरी तो कुआ बात ए पूरी कोनी होंदी। घणे मस्के ना लावै, खड़्या होके कोई काम धंधा टोह ले, लाग जा किन्नै नौकरी। नौकरी के लागेगा? तू तो पढ़्या लिख्या ए कोनी, कौन लगावेगा तन्नै? तो इसमें मेरी के गलती है? कोई मन्नै नौकरी कोन देवै, अर नौकरी करण की मन्नै घणी जरूरत भी कोनी। एक बात बताऊं के तन्नै? बता। कदे न कदे कोई बड्डा बिजनेस ही करूंगा मैं। किसकै गेल्या करेगा बिजनेस? है कोई तमन्नी तेरे कनै? मैं न्यू कहूँ, वा एफडी है नी, वा माँ बाबू की तुड़वा ल्यो, अर दोनों भाई आधी आधी बांट ल्यो। बोली बात करै के, एफडी तुड़वाया करैं, वो तो एक गहना है, कदे मजबूरी हो जद काम आया करै। मजबूरी तो है ही वो, जद बिजनेस शुरू होगा, किमे काम लागेगा फेर। या बात तो ठीक कहो तू। फेर एक काम करूं मैं, बाबू तै एक बार बात करके देख लूंगा। हाँ, मेरी बात सारी ठीक होवै, अर खड़्या होके बाबू गेल्या बात कर ले। अर बाबू जे किमे कहूगा तो मैं तन्नै बता दूंगा, साथ तन्नै देणा पड़ेगा फेर उसमें एफडी में। अच्छा। न्यू तो तेरी घणी जबान चाले, अर बाबू के कने जांदे तेरी बोलती बंद हो जाए। तो फिर तन्ने बेरा कोनी के बाबू का, बाबू कितना करड़ा है। हाँ। तम खाओ ना भाभी मसाले, हूँ मैं बोलो चुप होगी। यो ही काम करिए, खड़े हो ले चल, घणी जबान ना काटे कर। चलो ठीक सै, मैं बाबू धोरे जाके आऊँ हूँ। ले, सब्जी भी बन गई, उसकी रोटी भी तैयार होगी। ये घाल भी दूँ टिप्पण में। स्याणी। क्या हो गया जी? होना के था? आपकी रोटी तैयार कर रखी थी मैंने। ना, रोटियां तो कोन जी करदा। क्या था, क्या हो गया? हो गया के? कुछ होया भी होगा। आपने देखा ही है, भाई खेती बाड़ी में बचे भी के है, ऊपर तो राम नी टिकदा। या तो है ही। करया कराया पे सारा पानी फेर दे यो। मेरा भी किमे सपना था, मैं भी कोई बिजनेसमैन बनूं या कोई अच्छी नौकरी लागूं, फिर मन की मन में रहगी सारी। किसी बात करो हो जी, करांगे तो खावांगे, सब अपना करम करम का खावे हैं, या तो आपने भी बेरा है। बेरा तो सारी बातां का सै, फिर तम तो थारी सारी ख्वाहिश बता द्यो हो, भाई इसने या चीज चाहिए, इसने या चीज चाहिए, को मेरे तै ही पूछ के देखो, मैं कुकर संभाल रहूँ खेती ने। स्याणा जी, इसी ओली ओली बात क्यों करो हो आप? ओली ओली बात तो के है, जी उतर रहा मेरा तो खेती तै, कोन जी करदा मेरा खेती करना। जी क्यों उतर रहा है? बस उतर रहा है जी, मैं तो और धंधा देखूंगा, कोई दुकान दुकान कर लूंगा परचून की। परचून की दुकान क्यों करोगे आप? बाबू की सलाह लो। मेरा तो जी में आया यार, ये परचून की दुकान कर लूँ, खुद का हो जाएगा। बाकी ले, तू कहे तो स्याणी बात ठीक सै, बाबू तै करूँ बात मैं। बाबू तै बात कर लियो आप। ठीक है वो स्याणी। के सलाह देंगे। ठीक है। अनिल। हाँ भाई। कित जाओ है? भाई, बाबू धोरे जाके आऊँ था एक बारी। बाबू धोरे जाऊँ था? बाबू धोरे मैं जाऊँ था। भाई, मैं तो बाबू तै न्यू बतला के आऊँ था, मेरा उतर रहा जी खेती बाड़ी तै, और मैं सलाह कर रहा हूँ परचून की दुकान करने की। खेती बाड़ी तै जी क्यां तै उतर गया भाई अनिल? और सुथरी भाई तो पैदा होने लाग रही अपने। भाई, खेती बाड़ी सुथरी हो या तो बात मान गया, बचत तो कोनी आंदी किमे। खेती बाड़ी भी कर ल्यांगे, दुकान भी कर ल्यांगे, खेत में तो वो दिहाड़िया छोड़ द्यांगे, दुकान ने मैं संभाल ल्यूंगा। एक बात तो है अनिल, वो काम कर लिया तन तो, बिला गधा कुरड़ियां रह जाए। दुकान करण की के जरूरत है? तेरी भाभी ने एक सलाह दी है मेरे लगे। के भाई? बाबू की एफडी है। अच्छा। और एफडी तुड़वा ल्यां, अगर तू राजी हो तो कोई बड़ा बिजनेस छेड़ ल्यांगे आपां। भाई, मेरी तो देख सलाह या है, जुकर तू करेगा नी, तो मेरे तै बड़ा है, जुकर तू कहेगा, न्यू करके देख ल्यांगे ले। जब तू कहंदा हो ना अनिल, तो बड़ा बिजनेस छेड़ ल्यांगे, और बाकी तेरी मर्जी भाई, जब तन दुकान करनी है, तो तू दुकान कर लिए। भाई, देख ले, बाकी मेरे निगाह में तो न्यू है थी, मैं दुकान कर लूँ, बाकी जे तेरे मन में न्यू है नी कि बिजनेस कर ल्यां, तो मेरे तै बड़ा है, किमे भलाई की सोचदा होगा। और बाकी मन्ने एक बात लागे थी भाई, बाबू एफडी तोड़न देगा? तोड़न क्यां तै कोन देवे? एक बात बता, आपां दो ए हां बाबू के, अगर आपां दोनों कहांगे ना, फिर कुकर नाटेगा बाबू? बुढ़ापे का सहारा तो आपां ए हां बाबू के, बुढ़ापे में रोटी आपां ने देनी, नाटे क्यां तै गा बाबू? भाई, दो कोनी आपे, आपे तीन हां। अपना में पवन भाई भी है। किसी बात करे है यार अनिल, भाई थोड़ा है वो, वो तो गोद लेवड़ा है, और बाकी वो भी बाहर पढ़ाई करे है, उसका हिस्सा थोड़ा है अपनी जमीन में, जायदाद में। भाई, तो या बात ठीक तो कहवे है, लेकिन गोद ले रख्या माँ बाप ने, पढ़ाया लिखाया माँ बाप ने रख्या वो, जे तड़कै हिस्सा गिड़न लग गया नी, फिर? चलो, इस बात ने तू छोड़, एक बार चल बाबू तै बात कर ल्यां। या बात तो सर चढ़ा ल्यां एक बार, अगली फिर देख ल्यांगे। या बात तो ठीक है, चल बाबू तै कराएं बात। चल। बाबू तै बात करें, नी माड़ा नी बिड़ेगा इसका किमे। देख लो इस महारानी ने, और घर में कोई काम कोनी के, इसे का चिपी रहोगी के? सेक खिंड रहे थे, ज्यादा समेटू थी इन्हें मैं। अच्छा, और काम कोनी है? गोबर गेरना, रोटी पोणी, सब्जी बनानी। बना दूंगी, ये करे पाछे। एक तो तू अर एक वो मेरा देवर, न्यू ठाली पड़े रही हो, कोई कर्म के कोनी। अब मेरा आला का तो कहना ही के है। ठाली तो कौन रहे, वो खेती का करे हैं, मैं घर का करूँ हूँ। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोन था, मेरी तो आंख बंद है, मन्ने दिखा भी कोनी, तू के करे, वो के करे, और मैं के करण लाग रही हूँ। मन्ने क्यों घणी दादी ना पाके तू, खुड्डा सर चाल ले, फायदा में रहोगी। मैं तो को दादी पाक दी ने। तेरी जबान चालण लग रही इतनी, तन्ने न्यू कोन कहे, हाँ बेबे कर लूंगी। इब सांस बंद क्यों है, बोल ले किमे। कर लूंगी घर का भी मैं करूंगी, 1 मिनट यो काम कर लूं, फिर कर दूंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ, घणी कामचोर होंदी जाण लाग री है दिन भर, दिन भर। अर ये बात मन्ने जमा भी अच्छी कोन लागे। तेरी माँ मेर लेंदी होगी, मैं कोनी लेऊं। आण दे आज उसने, फैसला करके रहूंगी। सारा काम मैं करे जाऊं घर का, मैं पिटे जाऊं सारा धंधा, क्यों? फिर मैं कुछ करदी कोनी के, आप आप करो हो। के करे तू? 8-9 बजे तो तू उठे, फिर तू चाय पीवे, फिर तू नहावे धोवे, के दिन रह गया? कदे तू इन कपड़ां का चिपके खड़ी हो जे। करो। यो भी तो काम ही है। अच्छा, तो मैं 4 बजे उठ के डांगर ढोर के लागूं, वो काम कोनी? गोबर में बास आवे तने, दूध अच्छा लगे तने पींदी आने। कब मना करूँ, आप काम कोन करदी? घणी जबान ना लड़ावे, ठीक है नी? फटाफट 2 मिनट में कर गया और जाके चाय बना दे, मैं थक रही हूँ, खेत में तै आई हूँ। पहले चाय बना दूंगी आप खातर मैं। अरे रामफले। हाँ भाई। तू रोज मेरे धोरे मंदिर में आ जा आड़े। अरे घरां भी मैं रोज सुनू हूँ। सुने है भाई। गली में आंदे जांदे बहू चड़बड़ चड़बड़ राखे हैं, तेरे गेली राखे हैं, के आपसरी में लड़े हैं। यो असर सै ना पड़ोस में भी पड़या करे भाई। भाई के करां, चरमर तो मन्ने भी सुने है। समझा करां क्यों नहीं किमे, समाधान घाल इस बात का। समाधान छोरियां गेल तो घाल ल्यूं, लुगाइयां गेल के घालूं भाई? लुगाइयां ने भी समझा दे। उसने, तेरी भाभी ने तो बहुत समझाऊं हूँ। हाँ। फिर वा न्यू कह दे, बोले आदमियां का काम, हम आदमियां का नहीं। मैं तो भाई दो घड़ी फिर वो कलेश तै पांडा छुटा के आड़े मंदिर में आ बैठूं। न्यू कहा करे हैं, असर हो सै ना असर है। खेती सुथरी बोवांगे, हाँ। पड़ोस में भी सुथरी बोगा, तो फलाने के सुथरी खेती खड़ी है भाई। तो वो ये काम यो घरेलू है, घरे में भी सुथरे बालक आ जा, सुथरी बहू आ जा, सुथरा किसे का बालक नौकरी लाग जा, सुथरे कहेंगे, ये पड़ोस में 24 घंटे चढ़ बैठ रहे ने, म्हारे भी बालकां पर असर पड़ेगा थारी लड़ाइयां में, घर किया में। हाँ, पड़े सै भाई, न्यूए टाइम पास करण आऊँ मैं भी आड़े। मंदिर में? हाँ, उस चंड मंड तो छोड़ के ना आड़े आऊँ हूँ। देख, हम तो भाई मंगते जोगी पगते फकीर हाँ भाई, आगा आग ने पाछे पुले। टाइम के हिसाब से तेरी बोड़िया चली गई, बालक सै कोनी भाई। अपना तो ये बाबा हनुमान अर यो मंदिर है भाई, हम तो आड़े टाइम पास करां अपना। अर तू टाइम पर ठीक सै भाई आ जा है घूमण फिरण। न्यूए टाइम पास मैं करूँ हूँ। तन्नू है भाई, तेरी बहू, दोनों की दो छोरे की बहू ने खतरनाक आ रही है। हाँ, आ रही है खतरनाक। वैसे म्हारे आली भी थोड़ी ही। मैं शाम ने जाऊँ सूं नी ठेका कानी। हाँ। ठेका कानी जी दे, तले को, दीवार तले को थारे गली में को लिकड़ने। 24 घंटे चढ़ चढ़, 24 घंटे चढ़। वा उसने कहेगी दुरानी, वा जेठानी उसने कहेगी, आपसरी में उनके काम के ऊपर न्यू सींग अड़े रहे। भाई, मैं तो उनकी सुन सुन के ने, और तने सही बताऊं, कान बहरे कर रखे। कान बहरे? और कह भी भतेरी राखी है, फिर मानदी कोन सी है नहीं। ये बेरा है, नई साल लागी, पहला महीना हो गया, सरकार ने कोई ऑक्शन दिया होगा, ऊपर तो बारिश आण लाग रही। हाँ, बारिश। बारिश का भी टाइम सै। टाइम सै भाई। 3 दिन बारिश बता राखी थी, 10, 12, 11 की। ठीक, आज मेरे ख्याल 11, 12 होगी तारीख। आज 11 होगी भाई। 11 होगी। हाँ। 2 दिन का झड़ और रह रहा है। 2 दिन का। अब भाई कुकर आए सो आज बटले भी दोनों। मेरी सुण, आए होंगे मस्का लेण ने, तने बेरा है, पीसियां की जरूरत है, और के है, इनका धोरे काम कर दे, नहीं धंधा कर दा, यो छोरा करे काम तो। काम करण की ये गवां थे बाबू। तो हम ही कौन से बंक की गद्दी पे बैठे सां जो इनने काट काट दे दूंगा। अपना काम करो और अपना खाओ पियो। पूछ ले ये के काम है। बाबू काम ए करण की सोचां थे। हाँ। न्यू सोचां कोए छोटा मोटा बिजनेस स्टार्ट कर ल्यां। अच्छा। हाँ। और वो थारी एफडी है ना, अनिल गेल भी करी थी बात। एफडी? हाँ, एफडी करवा राखी बैंक में, वो तो डुबा दे, पीसे दे के हमारा काम शुरू कर लेंगे। रुक, तम एफडी पर मुंह धो रे हो के म्हारली पर है? क्यों? थारे खातर छोरा मेरे एक और भी सै। तम तो न्यू सोचो दोनों जने तुड़वा की, मन्ने बेरा थारी चाल का। तो मामी मेरे पवन ने न्यारा टालो सो। माँ, मैं उसका न्यारा कोन टालते माँ। माँ, मैं उसकी भी सोचांगे। मन्ने थारी बहुआं का अर थारा मन्ने अच्छी तरियां बेरा सै। ठीक है स्याणा, एफडी कोन तुड़वाणी, देख ले, बता दी सै। तो ये एफडी का करो भी के गे, किमे काम धंधा शुरू करांगे जदे किमे आगे चालेगा। भाई, काम धंधा तन्ने कदे करया कोनी। तू तो दे दे बाबू, दे दे बाबू, तन्नै तो राखी न्यू। तो बाबू, काम यो पूरा धंधा करया करदा, तन्नै यो भी बहका लिया मेरे ख्याल में तो। तो काम ना करदा तो न्यू कहो काम कोनी करदा, इब काम करण की हाँ भरूं हूँ तो इसते भी नाटो हो। तेरा मुंह यो लाल है ना बेटा, यो लाड लाड में है, खुआया है। हम काम नै नाटां हां, कमा के पीसे लियाओ। तो कमाई भी तो जदे होगी माँ, जद किमे काम धंधा शुरू करांगे। म्हारे बुढ़ापा में काम आवेगी वा, थारे खातर ना जोड़े वे पीसे, के बेरा किस दिन लात मार दो म्हारे। तो तू भी क्यों गैल पड़ रही है? किस दिन लात मार दो? वो एफडी तू इब तुड़वा देगी। और भाई किसी की एफडी है? मैं तो कोनी तुड़वाऊं। ये क्यों गैल पड़ रही है तुम? तो थोड़े तो हैं बाबू, उस तै पर काम शुरू हो जाएगा अपना। अच्छा। और इनकम आंदी रहेगी, उसको में लांदे रवांगे। ओए छोरा, अजय घणा ना बोले, ठीक है? बहको ना तेरे बाबू नै, यो तेरी मीठी मीठी बातां में आ जाएगा, मैं कोनी आंदी। मीठी मीठी कोनी, बालक बात तो कहवै है, ठीक, आगे तो हाँ बढ़े जा सौदा। अच्छा। ठीक सै। तमने न्यू लागे आगे सौदा बढ़ा लेंगे। यो खेती करया करदा, इसतै और बहको लिया, किमे धंधा करया करदा। तो मन्ने थोड़ा ही बहकोया है। गुलछर्रे उड़ावेंगे लोग लुगाई, मन्ने बेरा सै। हाँ, मैं किसे ने बहकाया कोनी रख्या। मैं ले इस खेती तै तंग, खेती में जितने कमावां हां, उतने लायक जे हैं। अच्छा, इतने दिन हो गए तने कमांदे नै, इब तेरे बड़ी ध्यान में आई सै। यानी बात तो छोरा ठीक कह सै, छोटा हा लाग गया यार कमाण, तंग पा लिया यो खेती ने। फिर मैं कौन सी नाटूं हूँ, मैं इसकी बात समझूं हूँ। फिर स्याणा, बात एफडी की है, कमा कमा मर लिए सारी उम्र। एफडी की कोनी, एफडी मैं इस छोरे ने कहने तो दूंगा और इसने दूं कोनी। अच्छा, देगा, माने कोनी। तो काम भी चलाना इनने। अच्छा, तड़कै ना चलाया फिर? इनने ना अपना बुढ़ापा सहारा देना है, घणी ऊपर ना आवे, सुनिया? अच्छा, मैं ऊपर आऊं हूँ, बुढ़ापा में नहीं, अपना डंडे मार मार के बाहर काढेंगे। इतना जुगाड़ छोड़ लूंगा तेरा। और एफडी तुड़ान दे, ठीक है यो छोरा, इसकी यकीन है, इसका मैं यकीन नहीं मानूं। बाबू, मैं भी काम करके दिखाऊंगा, फिर मेरा भी यकीन कर लिया करेगा तू। तू तो खूब दिखाओगा। ठीक है बेटा, हम ही तो देख उसकी समझ पे जा, हाँ, तुड़ावांगे इस एफडी ने, नहीं तो बाकी एफडी नहीं तुड़ाऊंगा। न्यू कर स्याणा, इन ते तू ए सुलट, मैं ली तंग, मन्ने जाण दे बाहर, तेरा जी करे न्यू कर ले। जा, भेजा खराब पड़ेगी तेरी, और के कौन सा कुआं में पड़ूं मैं? जा, भेजा खराब मत कर तू। अरे बाबू, तम पवन की कहो ना, पवन की भी ना सोच करो, अपना कंपनी खोलांगे ना, तीनों भाइयां का कट्ठे सीर की खोलांगे। भाई देख, बात सुन, छोरा का उसका भी हक है, मैं दूंगा तीन वार। बाबू, हमें कौन सा नाटां हां, हक तो तीन करे, कोई बात कोनी। पवन तो इब्बे पढ़ै है बाहर, वो आओगा, इतने में हमें कमा लेंगे, कमा के उसका भी दे देंगे, उसको नाटां हमें हक देण तै। बस देखियो, कदे तड़कै दोनों कमा गई, फिर न्यू कहियो कौन। बाबू, मेरे पे तो विश्वास होगा। और तेरे पे विश्वास है जी, दे दूं हूं, नहीं यो पाखंडी तो न्यू ए सै। ना बाबू, पाखंडी तो कोनी। आज मेरी कॉलेज की फीस है, आज बाबू मैं उड़े जा सूं, भाई मेरे बस की बात नहीं है इसकी, मैं तेरे यकीन पे दूं बेटा। बस बाबू, तो मेरे भरोसे पर दे दे। हाँ, ठीक सै। तेरा भरोसा पर खरे उतरांगे जमा। हाँ, खरे उतर जी। ठीक सै बाबू। ठीक सै तो बेटा। मैं जाऊं खेत ने। हाँ, जा, संभाल तू तो। और तू क्या करेगा? मैं भी बाबू भरोसा ही दुआऊंगा थारे, ये चक्की काम करके दिखाऊंगा। देखिए, भरोसे भरोसे में कर देंगे तेरी माँ ये खोसड़े, मेरे पे भी टूटे, तेरे पे भी टूटे। किसे पे कोन टूटण दे बाबू, और तू सोच ना करे, और तू न्यू करे, रोटी राटी खा ले, और मैं भी जाऊँ निकल के खेत में, और अच्छा। फिर चल पड़ांगे बैंक में। यानी वो पवन आवे सै के नहीं, फोन करया के नहीं तने? स्याणा, मन्ने कर दिया फोन, कहवे था इब न्यू ला थोड़ी सी देर में आ ल्यूंगा। अच्छा, ये तो दिखांदे नहीं है। कित दिखावे, इनके आपके शौक पूरे कोनी होंदे। मन्ने कही थी, या एफडी ना तुड़वावे, बुढ़ापा में काम आवेगी। पाट गया बेरा इब। के बेरा था न्यू धोखा देवेंगे, न्यू काम चालेगा। फिर थोड़ी बहुत तो मेरी भी माननी थी। इब बैठा हो, चिंता करण तै किमे ना चाले, किमे टूक खा ले, दवाई पानी दूंगी तने। टूक टाक को उतर दे भीतर में बस। हाँ, मेरे धोरै तो स्याणा के बताऊं, इब आज दवाई दिवा के ल्याणी थी, पीसे भी कोनी। छोरे बहुआं धोरै मांगू नहीं, जमा नाटे, डठोरा दिखावे हैं। ले भाई, मजा आ गया आज तो। डील पक्की। सुनोगे? वे बैग बाग कोन तारो? बैग फिर तार लेंगे। के तगाजा हो रहा है अनिल? तगाजा तो हो रहा है, डील पक्की होगी और के करां इब। अच्छा। और डील पक्की होगी। दोनों भाई जमा खुश हो रहे हो। स्याणा ले खा ले बुटकी, एक आधी तो खा ले, दवाई दूंगी। आ गया रे, आ गया, देख ये आ गया तेरा बेटा लाडला। कौन सा लाडला है? यो लाडला अजय। अजय। फिर नू क्यां तै कमां बाबू, दवाई दुई ले ले किमे। दवाई भीतर दादी है कोनी, तभी दिखे कोनी, साल भर हो गया भाई। तो फिर तू दिखा ले और मां सरकारी अस्पताल में ले जा। तमने जमा ए शर्म कोनी आंदी सरकारी की। हाँ रे, या हालात है, सरकारी में दिखाऊंगी मैं। यो सरकारी दिखाना और इसने किन्ने ले जाएगी? हाँ, ये तेरे भी जबान लिकड़ आई बहू। तो सरकारी में भी डॉक्टर हैं। सुन ले स्याणा। फंड देख किस तरह मर रहे हैं, जणो को इसका गोली लग गया, कड़िया नहीं मरता तो बूढ़े। हाँ बेटी, जमा ए शर्म कोनी आंदी है बोलदी ने, के तेरा सुसरा लाग गया सही हो? म्हारे तो लाग रहे हो, और हम तो रहे अच्छी कर, ठीक है नी? देख, बात सुन स्याणी, छोरे के तो कोई जमा दास नहीं लिकड़े हैं, सेवा तो गई दूर। और देख बैग, न्यू नाली के देख बैग। बाबू, तेरा के डूब और देख चश्मे। हाँ, ये माँ तो देख, सरकारी अस्पताल में बढ़िया डॉक्टर नहीं है एक। मैं तो सौ हाँ रे, तू तो सूधा लाग्या करदा रे। सरकारी में, प्राइवेट में गया है। और सरकारी वाले तो डॉक्टर बढ़िया हों सैं, ज्यादा पढ़ लिख के लागे हैं, सरकार में नू को लेंदे। अच्छा भाई बेटा, ठीक सै। ठीक सै। भारी दुरुक्ति कर दी तने। पड़े रहो। हाँ, पड़े रहो। देख। घणा जी करे नी, तो न्यारे हो जाओ, हमने जरूरत कोनी थारी। न्यारे कोनी, वो पीसे लेके दी गचा के, वो उल्टे तो दे दो। हाँ, ये बहुत किसके उल्टे दे दिया? तेरी हिम्मत कोनी, डॉक्टर ने नाट रहा, कोनी बोलना इसने। डॉक्टर तो नाट रहा सै, मने मांगण तो दे, हाथ के देवड़े सैं। मरण ना हो रे, जी लिकड़न ना हो रे। अरे देख किस तरह जबान काटण ना हो रे, शर्म आवै तने? वो पवन ते ही दे रहे थे किमे। हाँ, वो पवन है, करांगे बात एक बार। कर ली बात। ये बनी, सुन ले मेरी बात। जिसकी संभाल रखे नी, खुद पोया कर, खुद खाया कर। म्हारा भरोसा रहण की तने कोई जरूरत कोनी। ना तो हम 1 रुपया देंदे, ना इसने चेक करांदे। म्हारा भाऊं आज मरदा काल मरो। कर दी दुर्गति म्हारी तो, खूब करी बेटा तमने। तमी जरूर वो करोगे फिर। क्यों? के कोनी करया हमने? बहुत कुछ करया। तम कराण के लायक कोनी। मैं नहीं करया, तमी। मैं नाटी थी स्याणा, मैं नाटी थी। बाबू, या तो बहुत शर्म करां। जुल्फां घुमाण की तो टेम है, और के बुढ़ापा में घुमाएंगे, तू घुमा ले नी। आई बहू, इतनी जबान चले तेरी कैंची की ज्यूं। अभी न कदे न वो करे। बस है, घणी बकवास ना करो। तू मत हमारे इनका गला, रोटी घाल दे, चले। हाँ। नहीं, मूड खराब कर दिया। आजा। यो और मर्रा बट्टा पल्ला हावे रिया सै, देख ले। करा दी दुरुक्ति। सारी आपकी कयामत है यार, ठीक है नी? मैं कह रहा था, वो छोरा, ये जमाए। मैंने कही थी, एक भी बात कोनी सुनी मेरी। मैं कित दिखाऊं तने, एक भी रुपया कोनी मेरे धोरे। मैं तो कोनी दिखाना। स्याणा, न्यू तो ना बोलो। बस। ले भाई, आने तो पहुंचे। बाबू। हाँ, बाबू। ठीक सै बाबू? हाँ, ठीक है बेटा, आ जा। तू किसा काम्बण लाग रहा है? अरे बीमार हो रहा हूँ बेटा। बीमार हो रहा है? हाँ। बाबू, तू तो कती आग तपे है। और? फिर दिखा के ना ले भाई बुई? ना भाई, वो कोई किसी का नहीं। माँ ए, माँ। अरे पवन, आ गया बेटा? आ गया माँ। ठीक सै के? हाँ, ठीक सै माँ। बैठ जा बेटा। आ रही माँ, मेरा बाबू का इतना करड़ा बुखार चढ़ रहा, इसने दिखा तो ले किते डॉक्टर डॉक्टर के। कित दिखाऊं बेटा, माँ तो है, ये सब कुछ। भाई यार के कम है? नाट गए वे तो। नाट गए? कोई ना माँ, तेरा बेटा आ गया इब। मैं दिखा के ल्याऊंगा मेरा बाबू ने। चल बाबू, बाकी मैं एक बार बूझना तो चाहूँ उनते, क्यां तै ना दिखांदे वे। हाँ, पूछ ले बेटा। बेटा, घणी ए कर राखी है उनने तुम्हारे गेल, पूछे ना के के कर राखी है। ऐंठती थी बाथड़ू वाली तेरे बाबू का नाम है। भाई रे, ठीक सै? ठीक सूं भाई। ठीक सै भाई? ठीक सै भाई। भाई, बाबू की क्या हालत हो रही है यार, थम दिखा कोनी सकते के? बाबू भाई, माँ के कही थी दिखा लिया अस्पताल में, सरकारी अस्पताल में। भाभी। हाँ, राम राम। राम राम तो ठीक सै भाभी तेरी, बाबू ने कोनी संभाल सकती थम? पवन, जे तने इतनी मेर आवै नी, तो गेले ही ले जाया कर, क्यों छोड़ राखी है उरे? भाभी, मैं तो मेरा पास ले जाऊंगा, पर मैं तो थारे पे भरोसा करके छोड़ के गया था इसने, कि तम माँ बाबू की संभाल कर लोगे। क्यों, संभालना किमे चीज है ये, हैं? हाथ पैर दे राखे भगवान ने, सुथरी ढाल चला लियो। बेटा, मेरी बात सुन, हमने तो नी तेरा आला हिस्सा भी नहीं लगदे दिया। माँ, मेरा हिस्सा ने फूकन है तू, पढ़ाई पूरी होगी मेरी और मैं दिल्ली हाई कोर्ट में एडवोकेट का लाइसेंस बन गया मेरा, वकालत करया करूंगा मैं इबे। बेटा, या बात तो ठीक है, तेरे बाप की तुड़वा की, इलाज खातर भी पीसे कोन दिए। मन्ने तो कही थी ना माँ, घणी ना सरकारी में चल जाओ। बोले, चपड़ चपड़ बेटा ने देख के घणी ना खुंडे। भाई, इनका तो के मुंह लागू मैं, थमने भी शर्म कोनी आई के दोनों ने? तो शर्म क्या हो गया? एफडी थी किस खातर है? तू के म्हारे खातर तो एफडी थी, और किस खातर थी? तो के लागे है? अर आपके बालकां खातर सारे करे हैं, इसने न्यारा कर दिया। हाँ रे बेटा जी, यो के दूसरा सै, यो भी तो थारा ए भाई सै। नहीं तन्ने इतने लाछ अच्छे लागे तो ले जे इनती। मैं लेके जाऊंगा भाई। अपना भाई मामा जाया होया करे, पराया कोनी होया करता। इतना फर्क गेर दिया आज थमने इसमें। उस दिन तो तम न्यू कहो थे, भैया मन्ने चाहिए यो भाई, और आज तम तीसरा हिस्सा भी नष्ट हो आगे सारा माल में। तो किस चीज का हिस्सा देवां बाबू? क्या तो मन्ने पाल्या कोनी हो? तो फिर पाल दिया, यो स्याणा थोड़ा है। और तो पाल दिया तो यो भी मेरा ही रह गया, गोदनामा लिखवा रख्या था मन्ने। कोई जरूरत कोनी थी इसकी पालन की। तेरे दो बेटे थे, तीसरा नहीं हुआ, खामखां चक ले आया। स्याणा बोलना ना इनका। ठीक सै बाबू, ना तो मैं इसका आगे कुछ कहना चाहता और ना मैं इनकी सुनना चाहता। माँ, चलो तो मरते। क्यों जावां बेटा, घर सै म्हारा। जा नी। बड़ी हो ले। इनने बनाया था। ले जे भाई। रुक जा भाभी, धक्के ना मारे इसके। कोनी हाथ लगांदे। वो भी चल। हाँ, चला जाऊंगा, हाथ ना हटा। हाँ, चला कर। तेरा के रह गया है? मेरी सुणे, कदे वा पहली वकालत तेरे पे चालू ना हो जा, ठीक है? वकालत और किसी ने दिखाई तो उसे वकालत करेगा। बड्डे भाई हो, ठीक सै, और बड्डे वाली राख लो। हाँ। ले जा, फिर बड्डे आज करा ले इलाज, ले जाके जा। आजा बाबू। हाँ, चल दे बनवाड़। अरे खड़ा बुढ़ाकड़े। कोनी खड़ा होया जांदा। हाथ ना लावे इसके। अरे, अरे, तू हाथ ना लावे मेरे। आजा बाबू, ले माँ। खड़ा हो ले स्याणा। हाँ, थापा। ना बोले, डॉक्टर ना बोले। चल बाबू, चल। दो आंगल, दो आंगल की है, गंठा सी। जा नी, इब तन्ने दो आंगल की लागे, देख के तू ही ले आया था मन्ने। बैठ जा तू। बैठ जा, माथा खराब कर दिया जमा। क्यों दिमाग खराब करे तेरा? ले भाई अजय, पेंडा छुट्या, आप दिखाओ किते दिखाओ, अपन को भड़क नहीं। सही हाथ नहीं हांडी जाओ भाई बे। और देख लेंगे इसकी, किसी को वकालत करे हो। ठीक है, सांस आया। बोलो तो देख कुकर था, बोला पहला कदम तेरे पे चल लगा बोलिया। तो अपन ने सही कर लिया यो काम है। और जब ई भी वो रह रहा होंदा ना, तो अपन देवा नहीं थे। सारा उसका नाम करा ना पवन का। सही बात थी भाई तेरी। दिमाग तो है थारे में, मैं पागल समझूं थी मतलब। अरे दिमाग का तो मैं भरया पड़या हूँ। चल स्याणे, आपे चलना भीतर। और अजय। चलो, चल फिर। आप भी चला। हाँ।